आपन मीठी आपन भाषा में रउआ सबके स्वागत बा। आज हमनी के एक तिलक समारोह से निकलल बनी का बीच में कुछ ऐसन दृश्य देखे के मिलल जौन के उत्तम जी संबोधन कर रहल बनी। कृषक भाई के नमस्कार बा। देखी हमनी के अभी एगो तिलक से आवत जा ई ब्रह्मपुर से रघुनाथपुर और बगेन के बीच में इलाका पड़ता। यहाँ हमने के कम से कम 10 किलोमीटर से देखा जा कि पराली जरावल जाता और जे भी लोग जाता है उनका काफ़ी एकदम धुआं से और आँख से आंसू आवे लगता है। कहे कर ई बा कि ई पराली जरैला से बहुत नुकसान बा, कहीं ना कहीं हमने के पर्यावरणीय नुकसान बा। अले ये हाल हो गाँव में वह हाल फिर से हो जाए जो दिल्ली में होला। लोग वायु प्रदूषण से दिल्ली में एकदम बेचैन बा, वही तरह हमनियों के कहीं ना कहीं प्रॉब्लम में आ जाए। कृषक बंधु से निवेदन बा कि अगर ये पराली के छोड़ दियल जाओ और साथ में जुतवा दियल जाओ एकरा के और बरसात आई तो ये का हो कि मिट्टी के साथ सड़ गल जाई और एक नेचुरल कंपोस्ट बन जाई। तो फायदा हुई, दोनों फायदा हुई। एगो तो पर्यावरण से हमने के बच जाए जा और दूसरा हमने के जो जैविक खेती आजकल चलल बा प्रचलन बा वो कहीं ना कहीं कंपोस्ट नेचुरल कंपोस्ट बनी और फसल खातिर में बहुत बढ़िया रही। धन्यवाद। एगो लोग सब देखम जा तहे दिल से कि काम मत करके कहीं ना कहीं हमनियों के फिर शहर फिर दिल्ली और कहीं ना कहीं बिहार में कोई अंतर ना रह पाए। नमस्कार। चलिए अम्मी जी गाड़ी स्टार्ट करी। बहुत देखा तनी इतना ना धुंध बटुए जाना के चलते आँख में लागत अटुए या खड़ा होखल मुश्किल भइल बटुए। कैसे लोग रास्ता गुजरत होई, रास्ता से गुजरत होई तो लोग के महसूस होत होई 10 किलोमीटर तक तो एकदम लगभग लोग के आँख नाक दोनों बंद हो जात होई और सांस लेने में भी बहुत प्रॉब्लम हो रहल बा। जहाँ खड़ा बनी का हमनी के रुआ के देखा रहल बनी कितना धुक के चल रहल बटे। ये पलाड़ी जरता धुआं रुआ के देखा रहल बनी कैसे धुआं उठल बटुए, कैसे धुआं उठ रहल बटुए जौन के देख रहल बनी ना कि कैसे धुआं उठल बा। देखी ये धुआं देखी कितना धुआं उठल बा, अतना कई गो खेत में से धुआं उठत होई। चलिए आपन मीठी आपन भाषा में बस